राम राम जी सारया नै, मैं थारा भाई प्रवीण चाड़ करके आ स्वागत है हमारे नए ब्लॉग में। कैसे हो सारे? उम्मीद करूँ कि सारे ठीक होगे। तो आज ड्यूटी पे जाण तै पहला भी घणखरे काम करे हो, के के करे आगे ब्लॉग में बताऊंगा। पहला एक बार सवेरे का हैंडल मार लिया। सवेरे उठ्या मैं 8:30 बजे, तो पूरी धूप लिकड़ रही थी, जमा ठंडी बैल चल रही थी, गैल ठंड भी लग गई थी। तो सवेरे उठ के फिर मैं अपना नहा लिया था, नहा के फिर सुस्ती सी उतर जाए। उसके बाद फिर मैं नीचे चले गया, नीचे जाके देख्या जी दीपेश दीपांशु तो जा रहे थे स्कूल में, दीपांशी घर आई थी। मैंने दीपांशी तै पूछा, मखा बेटा तू नहीं गई स्कूल में? बोली, पापा मेरी तो छुट्टी है, पेपर हो और भाई और का पेपर आज मैं अच्छे। उसके बाद फिर मैंने घरआली तै कहा, मखा रोटी दे दे, मन्नै भूख लग रही है। फिर अपने घरआली ने मेरे तै रोटी दे दी थी। रोटी खा के फिर मेरा चाचा इंदर आ गया था, मेरे बाबू ने बुलाण खातर न्यू बोल्या, आजा खेलांगे ताशे। मेरा चाचा भी मेरे बाबू की तरियां एक रेडियो सा ले रहा था और उसमें रागनी चला रहा था। मखा के है चाचा? न्यू बोल्या, स्पीकर है। तो फिर मैंने देखा जो स्पीकर था, यो इसमें चिपका ला थी। मेरा चाचा इसमें सारी रागनी भरा रहा। मखा बढ़िया है, तो इसकी तो आवाज भी पूरी है। न्यू बोल्या, आवाज तो इसकी जमा पूरी है। तो मैंने आधी कम कर रखी है इसकी आवाज। फिर मैंने कहा, मखा तम सवेरे सवेरे लाग जाओ ताशे खेलण। तो बोले, और मखा हमने काम के है, मखा थाई में जावांगे, थाई में मोदी वाले पीसे आ रहे हैं, जब तो मिलते होगे उड़े, ठीक है, नहीं अपने ताशे खेल लेंगे। फिर मेरे बाबू न्यू बोले, ले भाई, म्हारी भी आण दे, तो वीडियो बढ़िया सी। मखा ले भी बाबू। फिर मेरे बाबू की, मेरे चाचा की मैंने धन्यवाद की वीडियो बनाई। फिर मेरे बाबू न्यू बोल्या, जावां आज? मखा जाऊंगा मैं तो। फिर न्यू बोल्या, आराम तै जाइए भी, टिकाई तै जाइए, और पहुंचे पाछै फोन कर दिए। मखा ठीक है बाबू। उसके बाद अपना फिर मेरी भाभी न्यू बोली, खेत में तै एक पराली का भरोटा लेके आणा था। मखा चल कोई नहीं, मैं ले आऊंगा मोटरसाइकिल पे। फिर मैं चला गया था खेत में। खेत में जाके पहला तो मैंने गेहूं देखी, मखा डाय तो नहीं रही। फिर गेहूं तो उरा को डाय कोनी रही थी किसे की, थोड़ी बहुत ऐसे ऊं खापरे खापरे से डाय रहे थे, इतनी खास कोनी डाय रही थी। न्यू जिस तरह एक आधे की तो जमा लीटी पड़ी थी। फिर उरा को तो सबकी गेहूं ठीक खड़ी थी भगवान की दया तै। फिर मन्नै उरा तै ले जानी थी पराली, तो पोनी और कदे थोड़ी ही रह रही है, बाकी तो खत्म होगी सारी। फिर उरा टटेरी बैठी थी, ए टटेरी, मखा तेरा चक्कर में तो सारा हरियाणा में रोला हो रहा है और तू उरा पराली पे बैठी है। तो बेचारी या बात सुन के गैले उड़ गई, मखा हो बुरा मान गई भाई बेचारी इस बात का। बस फिर अपना मन्नै करके दो जून और दो भरोटे बांध लिए थे तकड़े तकड़े से। मखा एक तो शेखरों की माँ आवेगी बुग्गी लेकर, बरसीन लेण आवेगी, वा तो उसकी बुग्गी में गेर दूंगा और एक अपना मोटरसाइकिल पर ले जाऊंगा। तो जमा पसीने आ गए, गर्मी का बेरा नहीं लग रहा है, तो कोई है गर्मी, कोई है सर्दी। तो फिर एक मैंने भरोटा उरा गेर दिया था गमी में। फिर एक भरोटा अपना मोटरसाइकिल का पाछा बांध के मैं पहुंच गया था घरां। तो घरां जाके देखे जो शेखर की माँ जाण लग रही थी, मखा एक भरोटा गेर के आया मैं, उड़ै ठा लिए। न्यू बोली, कोई नहीं, ठा ल्याऊंगी। तो मखा तू भी बहुत बारी जावै। न्यू बोली, मैं तो रोज इस टाइम जाया करूँ, सारा घर का काम धंधा करके जो ये जाणा पड़े भी। उसके बाद मन्नै जाणा था म्हारा दादा पितर देव पे, तो कई दिन हो गए थे जाए। तो फिर उरा को जाण लग रहा था, मैं तो घर के लग रहे थे उरा बरसीन काटण, मेरी भाभी भी लग रही थी, घरआली भी, मेरी भाभी भी और दूसरी भाभी भी, तो सारे उरा को लग रहे थे बरसीन काटण, सारे ने उरा कट्ठी ले रखी है। मखा कटवाऊं के? न्यू बोली, ना मखा हम तो आपे काट ल्यांगे। फिर मैं पहुंच गया था म्हारा दादा पितर देव पे, तो दादा तै राम राम करी, श्याम श्याम करी। फिर देखा जे जमा बुरा हाल हो रहा था, चौगरदा को सारा को कड़ियां जा पड़ी, कड़ियां पत्ते पड़े और पत्ते की जमा बोली लग रही थी घणी कसूती कोण में, मखा हो जमा बुरा हाल हो रहा भाई। फिर दादा तै माफी मांगी, मखा दादा माफ कर दी, बहुत दिन मान पाया। पहला तो म्हारी बच्चा पार्टी आया जे करदी, तो इतना गंद तो मखा हमने कद भी नहीं खिंडण दिया, और इतना तो नहीं मखा हम गले गला साफ राखे करां। तो कुछ तो बालकां के पेपर होवे, तो कुछ मन्ने भी छुट्टी छाट्टी सी टाइम पे मिलदी कोनी, तो इस चक्कर में इतना बुरा हाल हो रहा। तो फिर मैंने वाइपर गैला सारे पत्ते तलै गेरे, उसके बाद फिर मैंने झाड़ू मारया सारा को। 15-20 मिनट में अपना मैंने झाड़ू झूड़ू मार दिया था सारा को, पत्ते पुत्ते थे जोन से मैं तलै फेंक दिए थे, धजा धुजा सारी ठा दी थी। फिर मंडी रह गई थी साफ करनी। मखा दादा इन्ना तो एक दिन म्हारी बच्चा पार्टी आवेगी, सारी फिर लेके जावांगे तने। उसके बाद अपना लेके दादा पै इजाजत, मैं पहुंच गया था घरां। घरां जाके देखा जे घरआली लग रही थी पोछा मारण। बस फिर अपना मेरी इतनी हिम्मत नहीं हुई कि मैं भीतर बड़ जाऊं, फिर मैं बाहर बैठ गया थोड़ी देर में। कोई फायदा नहीं भीतर बड़न का, सूखण दे इसने, नहीं तो कलेश का हाथ लग जाएगा कसूता। उसके बाद फिर अपना घरआली ने जाणा था टेलर के, फिर मेरे तै न्यू बोली, छोड़ आवेगा के? मखा चल छोड़ आऊंगा। फिर उसके बाद फिर अपने मैं घरआली ने छोड़ने चले गया था। फिर इसने अंधों ने फिर मेरे तै सूट से पकड़ा दिए, न्यू बोली, ले घरां ले जी, मखा थारा अच्छा कलेश आवा, कोई लेके आओ और कोई दे के आओ। तो उसके बाद फिर अपना मैं घर आ गया था। घर आके देखे जे मेरे बाबू भी आ रहा था, न्यू बोले, ले चलना था। मखा के हो गया? न्यू बोले, बैंक में जाके आणा है। अक मेरे मोदी वाले पीसे कोनी आ रहे, उरा बैंक में पता करके आणा पड़ेगा। फिर चल, मखा चल लांगे भी। फिर अपना मैं अर मेरे बाबू पहुंच गए थे बैंक में, तो बैंक में उरा पता करा जे, न्यू बोले, आ रहे हैं पीसे। तो फिर मेरे बाबू न्यू बोले, कढवाऊं मखा मन्ने के बेरा, तू देख ले। न्यू बोले, ना इब्बे कोनी कढवांदा। मखा ठीक है भी, कर ले जमा। बस फिर अपना करके बैंक में पता, फिर मखा हम चल पड़े थे। फिर मेरे बाबू न्यू बोले, बालकां खातर चीज तो ले ले भाई किमे। फिर मखा हमने बोला चीकू लिए, तो यो भाई जोन सा चीकू लग रहा तोलण, न्यू बोले, वीडियो नहीं बनाई करदा? मखा बनाई करूं भाई। न्यू बोले, के पता मेरा धोरै तो घणे दिन हो गए आए। मखा ना भाई, रोज बनाऊं। न्यू बोले, मैं देखे करूं तेरी वीडियो। मखा भाई तेरा बहुत बहुत धन्यवाद। तो इस भाई ने बात कही, मेरे बाबू भी गैले खुश हो गया। न्यू बोले, बहुत बढ़िया भाई वीडियो बनावा तो, तेरे तो वीडियो सारे देखा। मखा और के बाबू? न्यू बोले, अच्छी बात है, बनाए कर बढ़िया बढ़िया वीडियो। फिर उसके बाद अपना मेरे बाबू ने मैं गाल में तार के, मखा बाबू ले दीपेश और नै और ले, उनकी छुट्टी होण नै हो री है। न्यू बोले, ले आ भाई। इतने में पहुंचे, इतने छुट्टी हो गई थी, तो दीपेश और दीपांशु लेके आने थे। तो पहला दीपांशु आ गया था, उसके बाद मखा दीपेश कड़ै? न्यू बोले, दीपेश भी आण लग रहा, छुट्टी होण नै हो री है उसकी। फिर किंजल और तन्नी और भी आ गई थी। मखा चलो मोटरसाइकिल पर चल लांगे कट्ठे सारे। फिर मैं इन्हें लेके अपना पहुंच गया था घरां। घरां अपना मेरी भाभी लग रही थी म्हैसां ने पानी प्याण और नहलाण। फिर मखा रोटी दे दे मन्ने, न्यू बोली थोड़ी देर रुक जा, चा का टाइम होण आला हो रहा, चा गेला खा लिए। मखा ठीक है भी। फिर मैंने देखा जब मेरी माँ अर मेरी चाची दोनों जनी ताशे लग रही थी खेलण। मखा तम दोनों जने कुकर खेलो ताश? न्यू बोली, भाई बस ऊं टाइम पास कर रहे हैं। मेरी मौसी भी ना, अभी इनका टाइम ए पास कोनी हो रहा, नहीं पहला ये तीनों जने खेल ले करदी। दो तीन पाँच का खेल हो है, उसमें तीन जने का काम हो है, तीन जने का खेल हो है, वो तो तीनों खेले जाए करदी सारा दिन। तो मेरी मौसी भी ना अभी धन्नू रह गई बेचारी। बस फिर अपना मेरी भाभी ने भी नलाया का मैं अपना रोटी बना ली थी, चटनी बना ली थी मेथी की, जमा धर के टिंडे की ऊपर, जमा मजा सा आ गया रोटी खा के। उसके बाद फिर अपना बालक लग रहे थे ताशे खेलण, घर पाड़ खेलण, इन्हें पूरा बहम है भाई ताशा का। तो इन्हें के करा, सारी खाट पे को 52 के 52 ताश मूंधे बिछा लिए थे। उसके बाद अपना एक एक पत्ता ठाए गए। इसमें एक दूसरा का घर पाड़ना हुआ, आपस में पत्ते मिलाने हुआ, जे किसी के पास इक्का होगा तो उसका घर अपना गल्ले इक्का अगला पैड़ जाएगा। तो किस किस ने खेलिया यो खेल, कमेंट करके जरूर बताइयो। तो यो सारा दिन टाइम पास होने का सही खेल है, यो सारा दिन बालक न्यूए टाइम पास करेंगे छुट्टियां में। उसके बाद फिर अपना मेरा भी हो गया था जाण का टाइम, मन्ने भी ठाया बैग अर मैं भी अपना चल पड़या था करके राम राम सारे ने। तो उसके बाद फिर मैं पहुंच गया था जनसुई हेड पे, तो उरे थोड़ी देर मन्ने आराम करया, तो करके आराम फिर मैं पहुंच गया था डेराबस्सी, भगवान के दया था सुख शांति था। फिर मन्ने मोटरसाइकिल तो अपना बहरे खड़ा कर दिया था, मैं ड्यूटी पे तो जाने है। फिर मन्ने गेट खोल्या, जे आगे कुत्ता था, ओहो मखा भाई ले भाई, वो पाड़ेगा। फिर शुक्र है भगवान का कुछ नहीं कहा इसने मेरे तो, चुपचाप रह गया। मैं भी अपना चुपक देसी लिकड़ गया इसका धोरा को, मखा जे कुछ बोलेगा यू पाड़ना आवेगा। फिर मैं पहुंच गया था अपना कमरा में, ताला खोल्या, ताला खोल के फिर अपना लट्टू चसाया, लट्टू चसा के फिर करया भगवान का धन्यवाद। तो जय श्री राम, जय माता दी, हर हर महादेव, बोल साचे दरबार की जय हो। तो कमेंट में जय माता दी जरूर लिख देना। आज के ब्लॉग में इतना ही। अगर आपने वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक करें, कमेंट करें, चैनल को सब्सक्राइब जरूर कर देना, फेसबुक पेज को फॉलो कर देना। तो धन्यवाद। जय हिंद, भारत माता की जय हो।